अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। छठी माई हवतारी नहीं हरावा, ढाई दिन ला हमनी के घरवा घाट चल के मांगल जाई दुआ हो। छठी माई होई है केहू के बेटी, नाता में लगी है बुआ हो। छठी माई होई है केहू के बेटी, नाता में लगी है बुआ हो। छठी माई हवतारी नहीं हरावा, ढाई दिन ला हमनी के घरवा घाट चल के मांगल जाई दुआ हो। छठी माई होई है केहू के बेटी, नाता में लगी है बुआ हो। छठी माई होई है केहू के बेटी, नाता में लगी है बुआ हो। नाता में लगी है बुआ हो। कातिकवाया दीदी घरे घरे, भाई भतीजा से भेट अपना करे। चचे कातिकवाया दीदी घरे घरे, भाई भतीजा से भेट अपना करे। लाखों बरिस से जुड़ल बावे नाता, लइके से सुनी सुनी जियारा जुड़ता। लाखों बरिस से जुड़ल बावे नाता, लइके से सुनी सुनी जियारा जुड़ता। ये बतिया के फैलल बा धुआं हो। छठी माई होई है केहू के बेटी, नाता में लगी है बुआ हो। छठी माई होई है केहू के बेटी, नाता में लगी है बुआ हो। छठी माँ, छठी माँ, नाता में लगी है बुआ हो। साल भर में दू बेरा नैहर में आके चल जाली तिवई के दर्शन देखा के। साल भर में दू बेरा नैहर में आके चल जाली तिवई के दर्शन देखा के। राइटर की पिसलई है लिखे, ओधे सब प्रेमी के सच्चाई है दिखे। राइटर की पिसलई है लिखे, ओधे सब प्रेमी के सच्चाई है दिखे। उनके महिमा से नमक मधुआ हो। छठी माई होई है केहू के बेटी, नाता में लगी है बुआ हो। छठी माई होई है केहू के बेटी, नाता में लगी है बुआ हो। छठी माई हवतारी नहीं हरावा, ढाई दिन ला हमनी के घरवा। छठी माई हवतारी नहीं हरावा, ढाई दिन ला हमनी के घरवा घाट चल के मांगल जाई दुआ हो। छठी माई होई है केहू के बेटी, नाता में लगी है बुआ हो। छठी माई होई है केहू के बेटी, नाता में लगी है बुआ हो। डाउनलोड कीजिए आरसीएम म्यूजिक ऑफिशियल ऐप प्ले स्टोर से। आरसीएम म्यूजिक के सारे ऑडियो वीडियो डाउनलोड करने के लिए